शिव जी भागे लगे, "अरे दुष्ट, मिही वरदान देंव, मोरे मुड़ी मढ़ाने वाला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागिस भोलेनाथ महाराज, त एक ठो साजक वृक्ष रहिस, साजक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही साजक वृक्ष म रहय खोर्रा, खोर्रा मुड़ी ल डार दिस ग शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वृक्ष ल चमचमा के पकड़े हे, ये भस्मासुर जाके छियाय ए डहर। वो सर में राखबे तब जल के राख होही वो। एती कतको छियाबे, उहाँ कहाँ करंट बताही। अइसे शिव जी कहे लगे, "अरे, एती कतको छिया बेटा, करंट नहीं बताय, आग लगबे नहीं करे जब तक सर में नहीं रखबे।" भस्मासुर कथे, "कतका जुवार ले मुड़ी ल गाड़े रबे, अकबकाबे त निकलबे नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान नारायण ला आराधना करे लगे, "प्रभु, ये दुष्ट ल मैं वरदान देंव त आज मोरे प्राण संकट में पड़ गे, कइसे करंव?" शिव जी नारायण के आराधना करे लग गे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया भर देतेव। मया भर देतेव मयारू, हमरो जिनगी में दया कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब विष्णु जी कहे लगे, "अरे, शिव जी फंस गे हे वो वरदान दे के।" कइसे? भस्मासुर ओकर मुड़ी म कड़ा ल मढ़ाय बर दौड़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करबे, वो तो परम दुश्मन तोला मानथे महाराज, वरदान दे तेला कुदाथे, त राक्षस मन तो परम दुश्मन आप ल मानथे, अब आप कइसे जाके छोड़हू? त अइसने मत जाव, त कइसे? नारी बन जाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मोहनी के रूप धारण करिस भगवान नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये अब आकाश मार्ग में गाना गात उतरत हे उहाँ कहाँ, जेकर भस्मासुर रहय ती करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आकाश मार्ग से चले आत हे कोन? विश्वमोहनी, हे नी? पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते। बाजत हे, पायल बाजत हे छम छम, हे नी? वो तो भगवान नारायण हे, अप्सरा बने। ये मुड़ी छियात रहय त शंकर जी मुड़ी साजा रूख में डार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब मुड़ी मढ़ाबे त आगी बरही, एती कतको छिया, का मतलब? कइसे? अब ये गाना सुनिस नहीं, तब राक्षस लहुट के देखे लगे कोन ला? अप्सरा ला, जे विष्णु जी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। देखिस त एला भुला गे, ओकरे डहर दौड़े ल धरिस, हे नी? कहे लगे, "सुंदरी, कहाँ रहथस?" कथे, "मैं देवलोक के अप्सरा हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अप्सरा कथे, "हव, अब मैं आपसे विवाह करना चाहत हूँ," कहाथे। ए कब के खसर्रा, नहाय खोरे नइ हे, राक्षस आ, ते भाई योग्य रहय तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो देवी बरोबर दिखत हे, तेला कहाथे, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" तब विष्णु जी कथे, "बस, अब काम में फंस गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। मोह सकल व्याधिन कर मूला। अब जे जीव मोह फंस गे, त ओकर विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मोह फंस गे, कहे लगे, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" तब कहे लगे, "देख भैया, मैं अप्सरा हूँ, अप्सरा।" कइसे? अब मैं प्रतिज्ञा करे हूँ, जे मोला नृत्य गायन में हरा दिही, ओकरे से मैं विवाह करूं। कइसे? एरे गेरे थोरे विवाह कर लूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो मोला नित्य गायन में हरा दिही, गाना गाय ला आथे, रात दिन मर्डर करत हे, गाना गाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य करे ला आथे, हाँ, हाँ, भाई वो सरस्वती माता की कृपा, जेला दे दिस ते दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ओकर दया होथे ते पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं तो गांव गांव गाने बजाने वाला हे, ओकर कृपा च नहीं हे तब कइसे करबे? ओकर दया होही ते आगे बढ़ सकथे भाई। त गा, ये सब बात। गाना गाय ला आथे? कथे, हव। त चल गाना गा। नहीं भाई, ते पहिली गा तब मैं गाहूं, हे नी? त कुमारी बने रहय कोन? विश्व मोहनी। कोन? भगवान विष्णु जी। नृत्य करे लग गे। क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया। अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया, आए बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ता धिनी ना, ना धिनी ना, ना धिनी ना, नृत्य चलत हे अउ नाचे के शुरू करिस गा। हाँ, तब अइसे करे, पहिली डांसर मन अइसे टांगे, एमे, एमे टांगे अउ नाचे, अउ घेरी बेरी एला, एला करिस, त ये जानत रहय भस्म कड़ा रहय ते, एक ठन हाथ ला टांगे या जरहा, एक ठन ला एला अइसे, अब एला नी बने में आगी बर जाही का, ध्यान रहय ओकर। घेरी बेरी नाच में बिधुन होइस ना, अइसे, अइसे करिस त एक घांव टांग पारिस एला गा। अब जइसे टांगिस हे, वो तो वरदान रहय, जेकर मुड़ी माड़ गे, त जल के राख हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भर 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 जलाना लागे भैया जी, भर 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 जलाना लागे भैया, भर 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 जलाना लागे भैया। जय बोलो वृंदावन बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन विपिन बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चलो, मोरो मन, दया करो हे नारायण। चलो, चलो, मोरो मन, दया करो हे नारायण। बोल गुरुदेव भगवान की जय। जल के राख होगे भस्मासुर, वो कड़ा रहय ते ठनान ले धरती में गिर गे गा। अब कड़ा गिरिस तब जा, हाँ, तो नाश होगे रे। अब कड़ा ल धरे हे, चले जात हे काकर करा, वो मुड़ी ल, हाँ, डार रहय साजा रुख में तेकर करा। अब निकलो न महाराज, भस्मासुर जल के राख होगे। शिव जी भीतरी में मुड़ी ल डार रहय ते कथे, वाह, ते छोकरी बन के चिल्लात हस, अउ निकलहूं तहन मुड़ी मढ़ाबे। कथे, भगवान नारायण के कसम हे महाराज, हाँ, बाहर आ। तब भूल से राक्षस मन नारायण के कसम नइ खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, हाँ, बस ओकर नासे होगे तइसे लाग। अउ जइसे निकलिस हे शिव जी महाराज ना, हाँ, तब देखिस भगवान नारायण के मोहनी रूप ला, ते मुग्ध होगे गा, पार्वती भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अप्सरा बने रहय तेला देख के मोहा गे, कोन ह? शंकर जी। ए, अब मोहित होगे, नारी बन रहय तेला, पार्वती भुला गे, देखिस गा, अतका मोहनी रूप हे, विष्णु जी समझ गे, हाँ, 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 एकर नेत घात बिगड़त हे ददा। अब जब भागे ल धरिस तब यहू दौड़िस, ए, रुक ना, ये, अइसे कहिके, कइसे? अभी जजरंगा दौड़िस ददा, माईलोगन के दौड़ना ल कबे ओ छोकरा। हाँ, हाँ, दौड़िस अउ, हाँ, बाहाँ म पकड़ लिस ओला, काबा भर पकड़े, अउ आँखी ल मूंद दे हे, अउ का कहत हे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ कहत हे। शंकर जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जे काम में विजय पाए हे ते, अब विष्णु जी के सुंदरता म अतका मोहा गे, त पार्वती बड़की रही, अउ तोला छोटकी राखहूँ कि। विष्णु जी कथे, हाँ, हाँ, ये गड़बड़ होत हे ददा। कइसे? ये बैरागी ते बिगड़ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब विष्णु जी आँखी मूंदे रहय शंकर जी नी, तब रूप ला बदल दिस, हाँ, अइसन में नी बन, गड़बड़ हो जाय। रूप ला बदल दिस, अउ रूप ला बदलिस हे, हाँ, तब कथे आँखी ला तो उघार, आँख मूंदा गा तर के। अब ये का कहत हे? पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूँ, राखे बर राखबे त आँखी ला तो उघार। बट ले देखथे विष्णु जी, शरमा गे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते कइसे आ गे? अरे भइया, तोर प्राण ला बचाए बर मैं आए हंव, त ते बड़की अउ छोटकी मरत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बढ़िया, धन्यवाद। छोटे वाला हे का गा? हाँ, समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। हाँ, सब श्रोता आए रथे अपन अपन, हाँ, भगवान के दया हे नी, बहुत दूर दूर से। हाँ, गोविंदपुर ले हमर गजबल्लभ भी आए हे बहुत दिन, ओमन गोविंदपुर में मोला राखे रहिन, ओकरे घर रहा, उही मन कथा करवाए, हे नी? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 2 दिन होगे गा आवत हंव, कृपा हे भगवान के ददा, वो सब ल बलात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ के आर गजबल्ला, जिला अध्यक्ष तुलसी मानव प्रतिष्ठान, हाँ, गोविंदपुर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर घर मन में घलो गे हंव, नवा घर बने त उद्घाटन में मोरे कथा होइस। हे नी? तब गोविंदपुर में बंगला मन में सब रहा ना, घूमन ओकरे मन संग कथा में जगह जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। विष्णु जी कहे लगे, ते अतका आसक्त होगे महाराज, अब आसक्त होगे, हे नी? अब इहाँ पार्वती बड़की अउ मोला छोटकी राखहूं कथस, ये गलत बात। अब का करों महाराज, गलती होगे, तोर सुंदरता मोहा गे। गलती होइस ना? कथे, हव, त अगले जनम में ते बानर बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के रहत में दूसरा नारी सुंदरता मुग्ध होगे, जा मेरा श्राप हे, ते बानर बनबे, बानर। हाँ, अब ब्रह्मचर्य साधन करबे, तोर बेंदरी मेंदरी नी रहय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी का करे, मुड़ी ल गड़िया दिस, अब गलती करे हंव महाराज। पार्वती बड़की रही अउ छोटकी कहत रहे हंव, तेकर सजा ल भोगहूं नहीं, कइसे कर? कइसे? अगले जनम में बानर बनबे, अब बानर बनबे अउ तोर बेंदरी नी रहय, ब्रह्मचारी रहिबे ते। ये मुड़ी ल ओथार के आइस गा शंकर जी हा। पार्वती कथे, गे रहे वो वरदान दे बर। हव, कइसे होइस, का बतावंव, अइसे, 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 वइसे, अइसे, अइसे। मोला बेंदरा बने के श्राप मिले। हाँ, अच्छा बनी दई किहिस। हमर रहत ले अउ नान बे, बने होइस बेंदरा बनबे ते। त पति बेंदरा बनही त अच्छा लागही। एक कनी होइस तहन पार्वती फेर चल दिस। सही में बेंदरा बनबे महाराज कथे। हाँ, तो कथों घेरी बेरी बेंदरा, बेंदरा कथस। हमर जी कइसे लागत होही तेला हम जान। त कहे लग गे, त ते बेंदरा बनबे? कथे, हाँ। अउ मैं बेंदरी? हाँ, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं। हम बाल ब्रह्मचारी रहबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचर्य साधन करबो। तब तो पार्वती कथे, भोलेनाथ, तोर बिना मैं कइसे रहूं? हाय, तोर कई जनम के तोर अउ मोर रिश्ता हे, अउ तोर बिना मैं कइसे रहूं? तोर बिना तो मैं मरी जाहूं महाराज। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त तोर बिना मैं नहीं कहूँ महाराज। तब कहे लग, सुनो कर भाई, वरदान मिले हे मोला, मैं बाल ब्रह्मचारी रहूं। त एक काम कर महाराज। कइसे? त ते बेंदरा बनबे त पूछी वाला बनबे, बिन पूछी वाला? वो किहिस। गुस्सिया गे शंकर जी, बड़वा बेंदरा बनहूं तोला बने लागही। अरे बेंदरा रही तेकर पूछी रही। हाँ, त पूछी रही त एक काम करबे, वो पूछी मोला जगह दे देबे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो पूछी मोर निवास रही। अइसे किहिस तब कथे, हाँ, हाँ, मैं बाल ब्रह्मचारी रहूं। ते मोर धर्म नष्ट करे बर कहाँ पूछी? महूं ब्रह्मचारिणी रहूं। मैं रावण ला, हाँ, श्राप दे हंव, वो जोन सोन के लंका ल मैं बना रहे हंव मोर बर महल, तेला वो हरण करके ले गे हे, हे नी, छल करके मांग के ले गे हे, त वो महल ल मैं लेसहूं कहिके ओला श्राप दे हंव। त दया कर देते प्रभु, तोर पूछी मोर निवास रख देते। कइसे? हाँ, महूं ब्रह्मचारी रहूं, तहूं ब्रह्मचारी रहबे। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त कहाँ जनम लहूं? त केसरी अउ अंजनी माता के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजग बंदन। तेज प्रताप महाजग बंदन। शंकर स्वयं के केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो ये सब बात हे अंजनी अउ केसरी, हाँ, के घर में शंकर जी स्वयं हनुमान जी बन के जनम लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो ओकर पूछी में शक्ति के निवास रहिस हे। एकरे सेती जब सीता माता ल पत्ता लगाय ल गिस हनुमान जी ना, हाँ, लंकापुरी, हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का। गाना वो त तो सीखे रहो, अउ आबो अगले साल तक पूछबो, का गाना गाय रहेन। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हे बजरंगी तेरा सहारा। सब ला ताली बजाना हे। कई झन अंते तंते देखई। एक जगह में कीर्तन में गे रहेंव, गइस न, 3 दिन तुंहर गांव आंव तइसने। अउ 3 दिन कथा होइस ना, त एक झन डोकरी आघू में बइठे ते रोज रोय। रोज देखे कतको जुवान हो, कतको जुवान रो दे। आखिरी दिन अइसने समापन के दिन मैं केहेंव, दाई, ते 3 दिन ले कथा सुने हा, अतका कथा में विभोर हो जेत, कन्हो कन्हो जुवान रो देते हा। अइसे किही तब केहे लगे डोकरी दाई हा, बबा, मैं कथा वथा सुन के नी रोंव। त कइसे? हमर घर एक ठन बोकरा रिहिस, अब बोकरा रिहिस तेकर दाढ़ी तोरे असन रिहिस किहिस गा। नहीं, नहीं। अब अइसे अइसे करथस ते हमर बोकरा के सुरता आथे। एकरे सेती मैं ह रोत हों, क्यों नहीं? आज तो डोकरी तोर जनम अकारथ जाय के। कइसे? बोकरा ल सुरता करके रोही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त आय हो ना त केवल कथा मन लगे, दूसरा चीज में नहीं। कई झन एती देखाथे, कई झन ओती, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त सुंदर हनुमान जी महाराज लंका चले जात। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा। लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। बोल दुर्गा मैया की। ये दे, है नी? हनुमान जी महाराज जब लंका पहुंचिस हे, तब देखे लगे मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहां तहां अगणित जोधा। कइसे? तब मंदिर के आकार काबर? सोल पार्वती बनवाय रिहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ देवी देवता निवास करही ते मंदिरे में त रही गा। अउ ओला मांग के लेगे, त लंका में मंदिर के एक जाके देखे हनुमान जी, त उहां, हाँ, बड़े-बड़े राक्षस मन शयन करे रहा। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, अउ देखे जहां तहां अगणित जोधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भवन एक, है नी, दीख सुहावा, हरि मंदिर तहां भिन्न बनावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक ठन भवन अइसे दिखी, है नी, रामायुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसिका वृंद तहां, देख हरष कपिराय। धनुष बने हे भगवान के अउ राम के नाम अंकित हे। देखव, भगत मन घर के प्रतीक, कोई भी भगवान के तस्वीर लगा दिही, नाम रख दिही, गुरु कृपा, माता पिता, मातृ पितृ छाया, अइसे कोई भी नाम लिख देथे नी, शुभ लाभ। आजकल तो बड़ विचित्र हे, उसनो नी लिखे, welcome लिख देथे। जा, welcome सबो जगह लिखे के नी होय। कोनो फंक्शन होथे, कोई शादी बर बिहाव हे, कइसे बफे सिस्टम चलत हे, तेमे welcome लिख दे, आइए, खाइए, बोजिए अउ जाइए कहे। वो कुछ समय के लिए, अउ जीवन भर बर घर बनात हस, तेमे welcome लिख देबे। एकरे सेती चोट्टा लबर मन खुश रथे, खुश रह न भैया, वो तो welcome करत हे कहे। सिंह दरवाजा में कभी भी welcome लिखे के नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो कोई फंक्शन के कोई स्वागत करत हे तेकर बात, अउ जीवन भर बर तोर घर बने तेमे welcome लिखबे, उहाँ भगवान के नाम लिखाव, राम के नाम अंकित कराव, शुभ लाभ लिख दे, मातृ पितृ छाए लिख दे, त welcome झलोक नी लिखे ना, कोई देवी देवता के नाम नी लिखे। आज बड़े बड़े गेट में अब्बड़ बोर्ड लगे रथे, कुत्तों से सावधान लिख दे रथे, हे नहीं? कुत्तों से सावधान। अब एक ठन उकर घर कुकुर होही, अउ कुत्तों ह बहुवचन, मतलब एक ठन कुकुर सन में घर भर के कुकुर हो गे हो। अउ उंकरे घर के मैडम मन कहत रथे, हमारे यहाँ आते नहीं दीदी जी, कथे काबर जाबो, चबवाए बर जाबो दुखही तुंहर घर। कुत्तों से सावधान कहिके पहिली डरवात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।